نیکی کا پیغام سب کے لیے آئے جلانے عمل کے دیے، آپ کے درمیان آئے ہم آپ کے درمیان، آپ کے درمیان آئے ہم آپ کے درمیان۔ الحمدللہ رب العالمین والصلاة والسلام علی خاتم النبیین، اما بعد فاعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم۔ پڑھیے الصلاة والسلام علیکہ یا رسول اللہ وعلی آلک واصحابک یا حبیب اللہ، الصلاة والسلام علیکہ یا نبی اللہ وعلی آلک واصحابک یا نور اللہ۔ اللہ پاک کے آخری نبی صلی اللہ تعالی علیہ وآلہ وسلم نے ارشاد فرمایا، تم جہاں بھی ہو مجھ پر درود پاک پڑھو کہ تمہارا درود مجھ تک پہنچتا ہے۔ صلو علی الحبیب صلی اللہ تعالی علی محمد صلی اللہ علیہ وسلم۔ مدری چینل کے ناظرین، پروگرام ہے آپ کے درمیان۔ آج کا ہمارا ٹاپک ہے رشتے جوڑیے دل نہ توڑیے۔ اللہ تعالیٰ قرآن پاک میں ارشاد فرماتا ہے، وَاتَّقُوا اللَّهَ الَّذِي تَسَاءَلُونَ بِهِ وَالْأَرْحَامَ إِنَّ اللَّهَ كَانَ عَلَيْكُمْ رَقِيبًا، اور اللہ سے ڈرو جس کے نام پر ایک دوسرے سے سوال کرتے ہو، اور رشتے نہ توڑو، بے شک اللہ تم پر نگہبان ہے۔ مفسر شہیر حکیم الامت مفتی احمد یار خان رحمۃ اللہ تعالی علیہ اس آیت کے تحت فرماتے ہیں، جس طرح مسلمان پر نماز، روزہ، زکوٰۃ، حج یہ ضروری ہے، اسی طرح رشتہ داروں کے ساتھ اچھا سلوک کرنا بھی ضروری ہے، اور رشتہ داروں کے ساتھ اچھا سلوک کرنا دنیا اور آخرت میں انسان کو فائدہ دیتا ہے۔ اللہ تعالیٰ نے ہم سب کو اپنے رشتہ داروں کے ساتھ اچھا سلوک کرنے کا حکم ارشاد فرمایا ہے، اور صلہ رحمی کی اہمیت کا اندازہ اس بات سے بھی کیا جا سکتا ہے کہ مفتی امجد علی اعظمی صاحب رحمۃ اللہ تعالیٰ علیہ فرماتے ہیں کہ تمام امت کا اس بات پر اجماع ہے کہ صلہ رحمی کرنا واجب اور رشتہ توڑنا حرام ہے۔ صلہ رحمی کا مطلب یہ ہے کہ رشتہ داروں کے ساتھ اچھا سلوک کیا جائے۔ جس طرح کسی کے ساتھ اچھا سلوک کرنا صلہ رحمی ہے، اسی طرح مشکل وقت میں کسی کے کام آنا، کسی کی بھلائی پر رہنمائی کر دینا، کسی کی مالی مدد کر دینا بھی صلہ رحمی میں شامل ہے۔ اللہ پاک کے آخری نبی صلی اللہ تعالی علیہ وآلہ وسلم نے ارشاد فرمایا، رشتہ جوڑنے والا وہ نہیں جو بدلہ چکائے، بلکہ رشتہ جوڑنے والا وہ ہے کہ جس کے ساتھ توڑا جائے اور وہ جوڑے۔ آج کا ہمارا ٹاپک ہے رشتے جوڑیے دل نہ توڑیے۔ آئیے اس پر عوام کی رائے بھی لیتے ہیں اور چلتے ہیں اپنے پروگرام کی طرف۔ آپ کے درمیان آئے ہم آپ کے درمیان، آپ کے درمیان آئے ہم آپ کے درمیان۔ آج کا ہمارا ٹاپک ہے رشتے جوڑیں دل نہ توڑیں، تو اس پر آپ کوئی اپنا رائے دینا چاہیں تو کچھ بتائیں۔ دیکھیں، اس پہ تو بہت ساری حدیث ہیں، لہذا جتنا کتنا ہو سکے رشتے کو جوڑا جائے۔ فیاض بھائی، آپ یہ بتا سکتے ہیں کہ ایسی کون سی چیز ہے جو رشتوں کو توڑنے کا باعث بنتی ہے؟ دیکھیں، سب سے پہلے تو رشتے کے توڑنے کا جو ہے نا، وہ غلط فہمیاں جو ہے رشتے کو توڑنے کا باعث بنتی ہیں۔ تو غلط فہمیوں سے جو ہے نا وہ چیزیں جو ہے نا وہ جنم لیتی ہیں، تو پھر وہ باتیں جو ہے نا بڑھتی جاتی ہیں، پھر وہ مطلب بحث و تکرار شروع ہو جاتا ہے، تو اس وجہ سے رشتے جو ہے نا وہ اس وجہ سے خراب ہوتے ہیں۔ یہ تو غلط فہمیاں ہیں، جی، یہ کس طرح پیدا ہوتی ہیں؟ مطلب کیا کیا صورتیں غلط ہوتی ہیں؟ فہمیاں ایسے پیدا ہوتی ہیں کہ اگلے نے وہ بات کی نہیں ہوتی، اس کے اوپر جو ہے نا ایک بات کو اضافہ کر کے بیان کرنے سے ہوتا ہے۔ صحیح ہے؟ تو جو اصل بات ہوتی ہے اس کے ساتھ ایک بات کو زیادہ جو ہے نا بڑھا چڑھا کے پیش کرنا، اس کو جو ہے نا اس کی وجہ سے غلط فہمی پیدا ہو جاتی تو ہے۔ یہ بتائیں پھر ان غلط فہمیوں کو ہم دور کیسے کر سکتے ہیں؟ دور ایسے کر سکتے ہیں کہ اس کے لیے جو ہے نا یہ کوشش یہ کریں کہ مطلب ہے رات گئی بات گئی والی بات ہے کہ رات کو جو لوگوں کو جو ہے نا کسی کی غلطیاں ہو گئی ہیں اس کو معاف کر کے سویا کریں، اور اپنے سے ہوگی ہے تو اس کو جو ہے معافی مانگ کے سویا کریں۔ صحیح ہے؟ یعنی معافی ایک اچھا ذریعہ ہو سکتا اچھا ہے۔ ذریعہ ہو سکتا ہے، وہ غلط فہمیوں کو جو ہے نا دور کر سکتا ہے۔ بہت شکریہ آپ کا فیاض ٹھیک بھائی، ہے۔ جزاک اللہ خیر۔ کیا نام ہے آپ کا؟ محمد حسان۔ ماشاءاللہ حسان بھائی، آج کا ہمارا ٹاپک ہے رشتے جوڑیے دل نہ توڑیے۔ تو آپ یہ بتا سکتے ہیں کہ آج کل جو رشتے کمزور ہوتے جا رہے ہیں، اس کمزوری کی وجہ کیا ہو سکتی ہے؟ اس کی کمزوری کی وجہ تو ہم خود ہیں نا، ہمارے اندر صلاحیت ہی نہیں ہے کہ اپنائیت، اور یہ وہ دور ہوتی جا رہی ہے، نفسا نفسی کا دور ہے، اسی وجہ سے رشتے خراب ہوتے ہیں۔ کون سا ایسا رشتہ سمجھتے ہیں کہ جس کا تعلق سب سے زیادہ مضبوط ہونا چاہیے؟ سب میں پہلے تو 1 نمبر پہ والدین ہی آتے ہیں کہ ان کا فرما بردار ہو بندہ، پہلے والد پھر والدہ۔ میں آپ سے سوال کرتا ہوں، اگر آپ اس کا جواب دیں گے تو انشاءاللہ آپ کو تحفہ پیش کریں گے۔
कोई से दो सहाबा कराम के नाम बता दें। अबू हुरैरा, हजरत अली अल मुर्तज़ा। माशाल्लाह, सुभान अल्लाह। देखते रहिए प्रोग्राम आपके दरमियान। क्या नाम है आपका? मोहम्मद शाकिर। शाकिर भाई, आज हमारा टॉपिक है रिश्ते जोड़िए दिल न तोड़िए। अच्छा, दोस्ती का रिश्ता भी हमारे यहाँ माशरे के अंदर पाया जाता है, तो इसके बारे में कुछ आप बताएं कि इसकी अहमियत और कैसा होना चाहिए इसके अंदर। अच्छा होना चाहिए, इसके अंदर जो है मफाद नहीं होना चाहिए, एक दूसरे के काम आना चाहिए दोस्ती के अंदर। और मकसद ये है कि आजकल तो ज़रा मामलात बिगड़ गए हैं दोस्ती के भी, तो यही कह सकते हैं कि इसके अंदर जो है वो मुनाफकत नहीं होनी चाहिए। अच्छा, ये जो आपने फरमाया कि मामला बिगड़ गए हैं, कुछ बता सकते हैं क्या वजूहात होती हैं मामला बिगड़ने की? बस यही है कि अपने अपने मफाद की वजह से रिश्ता रखना होता है, तो फिर इसमें मामलात बिगड़ जाते हैं। इसको फिर दुरुस्त कैसे किया जा सकता है? बस इसके अंदर बेलौस होनी चाहिए, दोस्ती जो है बेलौस होनी चाहिए। मैं सवाल करता हूँ आपसे, आप जवाब दीजिएगा, इंशाल्लाह फिर तोहफा पेश करते हैं जी, जी। आपको। इस्लाम के पहले खलीफा का नाम क्या है? हज़रत अबू बकर सिद्दीक रज़ी अल्लाह ताला अन्हु। आपका जवाब बिल्कुल दुरुस्त है। ये तोहफा है। देखते रहेंगे प्रोग्राम आपके दरमियान। क्या नाम है आपका? मोहम्मद जावेद। आज का हमारा टॉपिक है रिश्ता जोड़ें दिल न तोड़ें। अच्छा, रिश्तों में जैसे कई एक रिश्ते हैं, तो एक रिश्ता पड़ोसी का भी होता है, तो आप बता सकते हैं कि पड़ोसी का रिश्ता कैसा होना चाहिए? पड़ोसी का रिश्ता सबसे बेहतर है भाई, और उसके ज़्यादा हकूक़ हैं, और कोशिश होती है कि उससे हकूक़ जितने ज़्यादा हो सके हम निभा सकें। पर पड़ोसी की तरफ से भी कुछ हकूक़ ऐसे होते हैं कि उनको भी निभाने चाहिए। अब वो कैसे निभाते हैं ये उनके ऊपर डिपेंड है, पर हमारी तरफ से इंशाल्लाह कोशिश होती है कि पड़ोसी के हकूक़ अच्छे से अच्छे निभाएं। आप ये बता सकते हैं कि पड़ोसी जो है वो अपने दूसरे पड़ोसी का ख्याल किस तरह करे, किस अंदाज में उनसे मिले जुले? पड़ोसी को एक दूसरे से खुश इखलास में मिलना चाहिए और एक दूसरे का ख्याल करना चाहिए। अच्छा, जो पड़ोसियों के रिश्ते कुछ न कुछ कमज़ोर हो चुके हैं, तो इसकी कुछ वजह बयान कर सकते हैं, ऐसा क्यों हुआ? वजह यह है कि भाई एक दूसरे के दिल में कुछ बुग़्ज़ आ जाती है, या किसी और की बातों में आके वो नफ़रतें पैदा हो जाती हैं, कि वो पहले उनको पूछ लेना चाहिए कि भाई आपने ये बात मुझसे की या नहीं की, आपने ये फलाने को बात बोली तो ये बात होनी चाहिए या नहीं होनी चाहिए। अब वो पड़ोसी वो बात बोलता नहीं है, वो दूसरे की बात पे अमल कर लेता है, तो उसकी वजह से ये होता है कि दोनों एक दूसरे से बदजन हो जाते हैं, और फिर वो फड्डे ज़्यादा हो जाते हैं, ऐसा लगता है तो एक दूसरे से बात भी नहीं कर पाते। गलत फहमियों की बुनियाद पर बहुत रिश्ते। ज़्यादा गलत फहमियों के निजात पे। मैं आपसे सवाल करूंगा, अगर आपने दुरुस्त जवाब दिया तो इंशाल्लाह फिर आपको तोहफा पेश करते हैं। इंशाल्लाह इंशाल्लाह कोशिश होगी कि जवाब दे सकूं। इस्लाम के दूसरे खलीफा का नाम बताएं। हज़रत उमर। आपके दरमियां आए हम आपके दरमियां, आपके दरमियां आए हम आपके दरमियां। आज का हमारा टॉपिक है रिश्ते जोड़ें दिल न तोड़ें। आपके साथ कभी ऐसा मामला हुआ हो कि लड़ाई हो गई और फिर आपने सुलह कर ली? देखें, लड़ाई करके सुलह तो करनी चाहिए, क्योंकि माफ़ी मांगने से कोई छोटा नहीं होता। लेकिन आजकल वक्त ऐसा आ गया है कि कुछ पैसों की खातिर लोग रिश्ते तोड़ देते हैं, छोटे से मसले की खातिर लोग रिश्ते तोड़ देते हैं, खूनी रिश्ते ख़त्म हो जाते हैं। लोग भाई भाई का दुश्मन बन जाता है, चाचू भतीजे का दुश्मन बन जाता है, बाप बेटे का दुश्मन बन जाता है, कुछ पैसों की खातिर। ये पैसे की खातिर लोग अपने रिश्ते ख़राब कर देते हैं, अपनी नस्लें ख़राब कर देते हैं, अपने बड़ों का कहना वहना कुछ नहीं मानते, कुछ पैसों की खातिर। ये पैसों की वजह से आजकल ऐसा नफसा नफसी का दौर है कि हर कोई पैसों की खातिर अपने रिश्ते ख़राब कर रहा है और एक दूसरे की दिल आज़ारी कर रहा है, एक दूसरे से नाराज़ हो रहा है। तो यानी पैसों की वजह से लोग पैसों रिश्ते की तोड़ते खातिर हैं। लोग रिश्ते तोड़ देते आप हैं। बताएं, ऐसा कौन सा रिश्ता है, जैसे बहन भाई का भी रिश्ता होता है, वालिदैन का भी होता है, दोस्तों का भी होता है, जिसकी आप सबसे ज्यादा कदर करते हैं? देखें, सबसे ज़्यादा मैं अपनी जो कदर करता हूँ अपने माँ बाप की, और उसके बाद अपने बहन भाइयों की। बहुत अच्छी बात है। मैं आपसे सवाल करूंगा, तो आपने अगर दुरुस्त जवाब दिया तो इंशाल्लाह फिर आपको तोहफा पेश करेंगे। आपको सीढ़ियाँ चढ़ने की दुआ की। अल्लाह अकबर। आपके दरमियां आए हम आपके दरमियां। देखते रहें प्रोग्राम आपके दरमियान। बताएंगे कि ये जो रिश्ते बाजुकात कमजोर हो जाते हैं या टूट जाते हैं, जी, उसकी वजह क्या होती है? इसकी वजह यह है कि बाज़ औक़ात लालच मार देती है, लालच मार देती है। और बाज़ औक़ात ऐसा होता है कि जब वालिदैन चले जाते हैं तो इसके बाद जो विरासत का जो मामलात होते हैं, लालच और विरासत। बस दुआ ये है कि ऐसा करना चाहिए कि किसी की दिल आज़ारी ना हो, ना छोटे बड़े भाइयों की दिल आज़ारी हो, ना बहनों की, ख़ास तौर पर बहनों की। अच्छा, जितने भी रिश्ते हैं, सबसे मजबूत रिश्ता किसके साथ होना चाहिए, क्या कहेंगे आप? सबसे मजबूत रिश्ता जो है ना, पहला माँ, इसके बाद
बच्चों की माँ को, माँ और बच्चों की माँ के बाद जो है बहन से है, और रिश्ता रखना चाहिए कि बहन को कमी महसूस नहीं हो कि मेरे भाई जो है मुझे पूछ नहीं रहे। इस्लाम के पहले खलीफा का नाम क्या है? इस्लाम के पहले खलीफा का नाम हज़रत अबू बकर सिद्दीक़ रज़ी अल्लाह ताला अन्हु। माशाल्लाह, आपका जवाब बिल्कुल दुरुस्त है। आपके दरमियां आए हम आपके दरमियां। देखते रहे प्रोग्राम आपके दरमियान। आज का हमारा टॉपिक है रिश्ते जोड़े दिल न तोड़ें। आपसे इस पे सवाल ये है कि आजकल जो रिश्तों की रस्सी कमज़ोर होती जा रही है, इसकी क्या वजह हो सकती है? सबसे पहले तो मैं मदनी चैनल माशाल्लाह जिस तरह चल रहा है, जो काम कर रहा है, इस पे आपको खराज तहसीन पेश करता हूँ। और बड़ा अच्छी बात, बड़ा अच्छा टॉपिक आपने आज चूज़ किया है। असल में बात ये कहने की कि दिलों में से हमारी जो मोहब्बतें हैं वो ख़त्म होती जा रही हैं। जो इंसान से इंसान की मोहब्बत है वो ख़त्म होती जा रही है। हमने अपनी मोहब्बतें जो हैं वो डाइवर्ट कर दी हैं दुनियावी चीज़ों के ऊपर, ख़ास तौर पे पैसा और दूसरी जो चीज़ें, उस पे हमने अपनी मोहब्बतों को डाइवर्ट कर दिया। और मैं समझता हूँ सबसे जो बड़ी वजह है वो यही है, मोहब्बतें दिलों से निकलने की और दूर होने की, कि हम आजकल दुनियावी पैसे के पीछे भाग रहे हैं। और जो शख्सियत, इंसानियत जो चीज़ थी, जो भाई बंदी, भाईचारा थी, वो चीज़ ख़त्म होती जा रही है। इसलिए रिश्ते मैं समझता हूँ टूटते भी जा रहे हैं और दूर भी होते जा रहे हैं। आपने भाईचारे का तज़किरा किया, तो ये जो बहन और भाई का रिश्ता है, इसको कैसा होना चाहिए, क्या कहेंगे? देखिए जी, इससे तो खूबसूरत रिश्ता कोई है ही नहीं। मैं समझता हूँ कि बहन से अच्छी और बहन से लाजवाब चीज़ कुछ नहीं है। और बहन माँ भी है। बहन एक तरह से समझा जाए कि आपकी अगर हम उम्र है, हम एज है, तो एक अच्छी दोस्त भी है आपकी। और अगर हम उस रिश्ते को किसी और वजह से देखें तो बहन आपके सर पर माँ के बाद एक साया बन जाती है, बहन एक छाँव बन जाती है आपके लिए। तो बहन और भाई का जो रिश्ता है वो बहुत प्यारा और बहुत ज़बरदस्त रिश्ता है। अब एक आखिरी सवाल आपसे है कि आजकल जो रिश्ते कमज़ोर हो रहे हैं, उसमें जैसे कई एक चीज़ें, जैसे गलत फहमी या बाज़-औक़ात लालच या पैसे का आपने जो तज़किरा किया, तो इनको किस तरह दूर करके और करीब किया जा सकता है? हाँ जी, बिल्कुल। देखिए, पहले तो ये कहा जाता था कि मैं अपनी बात करूँगा, अपनी ज़ाती जो मेरी राय है, मैं वो ये कहूँगा कि जब कोई इख्तलाफ हो जाता है या कोई ऐसी चीज़ आ जाती है और अगर ऐसी कोई बात हो तो उसको क्लियर कर ले, इंसान बैठ के बात कर ले, फेस टू फेस हो जाती है तो वो अच्छा होता है। अच्छा, पहले ये होता था कि जब एक बंदे को गलती साबित कर दी जाती है ना, कि तो वो उसको अपनी गलती तस्लीम करके ओके हो जाता था कि चलें जी, मामला दरगुजर कर दें। अच्छा, आज हम ये बात कर देते हैं तो वहाँ इस्लाह करने की बजाय उल्टा हमारे सीने पर चढ़ जाते हैं। उल्टे वो रिश्ते इसलिए ख़राब हो रहे हैं। अगर अपनी गलती को तस्लीम कर ले इंसान, तो मैं सोचता हूँ कोई बात ही नहीं है, बात ही ख़त्म हो जाती है फिर तो। सही आपने फरमाया मदनी चैनल के नाज़रीन के, अगर गलती हो जाए तो उसको तस्लीम कर लिया जाए। कोई अगर इस्लाह कर रहा है तो उसको तस्लीम कर लिया जाए, तो इससे रिश्ते मजबूत किए जा सकते हैं। आज का हमारा टॉपिक है रिश्ते जोड़िए दिल न तोड़िए। रिश्ते टूटने की एक बड़ी वजह नाराज़गी होती है। आजकल नाराज़गी बहुत ज़्यादा बढ़ गई है, इसकी क्या वजह हो सकती है? बस ये नाराज़गी बढ़ने की वजह ये है क़ुव्वत बर्दाश्त। मेरा नज़रिया ये है, क़ुव्वत बर्दाश्त ये है कि अब ये आप जितना नज़रअंदाज करेंगे रिश्ते कायम रहेंगे। अगर आप इसको नज़रअंदाज करते हैं, क़ुव्वत बर्दाश्त कम है, तो रिश्तों में दूरी आएगी, रिश्ते टूटेंगे। अगर आप अपनी गलती एक्सेप्ट करते हैं तो वेल एंड गुड, अल्लाह और उसका रसूल भी खुश है। अगर आपकी नहीं भी है तो भी सर झुका लें आप, तो इससे मेरा ख्याल है रिश्ते कायम रहेंगे। अच्छा, ये बताएं कि ये जो रिश्तों का ताल्लुक है, इसमें कई तरह के रिश्ते होते हैं, वालिदैन होते हैं, बहन भाई, पड़ोसी। तो आप क्या कहेंगे कि सबसे जो मजबूत और अहम रिश्ता है ये किसका होता है? माँ बाप का रिश्ता है, माँ बाप का रिश्ता। इससे अच्छा रिश्ता नहीं, इससे अच्छा अल्लाह ताला ने रिश्ता बनाया ही नहीं। फिर उसके बाद अगर कोई रिश्ता है तो वो बहनों का है, फिर उसके बाद कोई अगर रैंक आता है ना तो वो भाइयों का है। चले, मैं आपसे सवाल करता हूँ, अगर आपने उसका जवाब दिया तो इंशाल्लाह आपको तोहफा पेश करते हैं। कोई भी दो सहाबा किराम के नाम बता दें। सहाबा के? जी। हज़रत उमर है, हज़रत अबू बकर सिद्दीक हैं, हज़रत उस्मान गनी हैं। ठीक है, आपने 3 के बता दिए। हाँ। आपका जवाब? हज़रत अली हैं। हज़रत अली मुर्तज़ा। हाँ। चारों के नाम माशाल्लाह आपने सुना। अल्हम्दुलिल्लाह। सुभान अल्लाह। आपके दरमियां आए हम आपके दरमियां। देखते रहें प्रोग्राम आपके दरमियान। आज का हमारा टॉपिक है रिश्ते जोड़िए दिल ना तोड़िए। जिस तरह कई एक रिश्ते हैं, उसमें एक रिश्ता दोस्त का भी होता है। बिल्कुल आप क्या कहेंगे कि दोस्त का रिश्ता कैसा होना चाहिए? दोस्त का रिश्ता अच्छा होना चाहिए। जैसे दोस्त होते हैं बासगत पीठ पीछे बात करते हैं,
اور ہم لوگ ناراض ہو جاتے ہیں، مایوس ہو جاتے ہیں. تو ان سے پوچھا جائے بھائی آپ مایوس کیوں ہو، آپ میرے پیٹھ پیچھے بات کر رہے ہو. لوگ تو بہت سی باتیں کرتے ہیں، تو وہ بات ہمیں کلیئر کرنی چاہیے. اچھا، جو دوست بعض اوقات ناراض ہو جائیں تو وہ آپ نے کہا کہ اس سے جا کے بات کلیئر کر لیں، آپ کے ساتھ کبھی ایسا ہوا؟ ایک دفعہ ہوا تھا میرے ساتھ، تو پھر میں نے جا کے اس سے کلیئر کری تھی، معافی مانگ لی تھی آپ؟ معافی مانگ لی تھی. ماشاء اللہ، معافی مانگنا بہت اچھی بات ہے. جی جی اچھا، آپ جی. یہ بتا سکتے ہیں کہ آج کل ناراضگی بہت زیادہ بڑھ گئی ہے؟ بہت زیادہ بڑھ گئی ہے، پیٹھ پیچھے باتیں بھی ہوتی ہیں. جیسے آپ پڑوسیوں لے لو، جیسے ہمارے پڑوسی ہیں، ہمارا کاروبار ہے کہ اس نے یہ کر دیا وہ کر دیا، حالانکہ ایسا ہوا نہیں ہوتا، بس بہت سے لوگ باتیں کرتے ہیں. تو وہ آپس میں جب کلیئر کر لیتے پھر ہم بولتے ہیں واقعی ایسا نہیں ہے، ایسا ہے. غلط فہمی کی غلط بنیاد۔ فہمی کی بنیاد پہ ہوتا ہے. ایک رشتہ والدین کا رشتہ بھی ہوتا ہے، جی بالکل اس ہوتا کو ہے. آپ کیسے بیان کریں گے؟ یہ والدین کا بہت اچھا رشتہ ہوتا ہے، بہت سے لوگ قدر نہیں کرتے والدین کی، ہم لوگ تو بہت کرتے ہیں الحمدللہ. بالکل جب یہ ہے سر پہ تو پھر ٹینشن نہیں ہوتی. وہ جو قدر نہیں کرتے تو وہ جو قدر نہیں کرتے بس وہ شادی ہو جائے ماں باپ کو بھول جاتے ہیں. تو ایسا نہیں ہونا چاہیے، یہ غلط فہمیاں ہوتی ہیں بس انسانوں کو. میں آپ سے سوال کرتا ہوں، اگر آپ درست جواب دیں گے تو انشاءاللہ آپ کو تحفہ پیش کرتے ہیں. بالکل. کوئی بھی دو صحابہ کے نام آپ بتا دیں. حضرت ابو بکر اور حضرت علی. رضی اللہ تعالیٰ. ماشاءاللہ، جواب آپ کا بالکل درست ہے. آپ کے درمیان آئے ہم آپ کے درمیان. دیکھتے رہیں پروگرام آپ کے درمیان. آج کا ہمارا ٹاپک ہے رشتے جوڑیے دل نہ توڑیے. دل ٹوٹتا ہے انسان کا، جی جی. اس کی سب سے بڑی وجہ کیا ہوتی ہے؟ انسان جو ہے بہت چیزوں سے پیچھے نہیں ہٹتا، مگر کبھی کبھی ایک بات ایسے لگ جاتی ہے کہ انسان پورا ٹوٹ جاتا ہے، اس سے رشتے بھی ختم ہو جاتے ہیں، سب کچھ ختم ہو جاتا ہے. تو رشتوں کے بارے میں میرا یہ کہنا ہے، بقایا آج کل کے دور میں جو رشتے کے بارے میں معلومات، ماں باپ سے بڑھ کر کچھ نہیں ہے. اگر کوئی ہمارے ساتھ اللہ نہ کرے اگر برا کرے، بالکل اب معاف کرنا بھی بالکل بالکل. شریعت کو مطلوب ہے. 2026 کے دور میں جو ہے ہر کوئی اسی طرح نہیں ہے، ہر کوئی بدلے کے آگ میں ہوتا ہے، مگر بدلہ بھی ہر کسی کے بس کے بعد ہے، مگر شریعت کا یہی چیز صحیح ہے کہ بندہ معاف کرے. اچھا، آپ نے والدین کے رشتے کے بارے میں بولا کہ بڑا بہترین رشتہ ہے، تو جی جی والدین کی جو قدر ہے بعض لوگ نہیں کر پاتے، بالکل. تو ان کو کس طرح اس کو لے کے چلنا چاہیے؟ اصل میں نا دنیا میں ہر چیز بندے کو مل جاتی ہے، مطلب وہ پیسوں سے بھی آ جاتی ہے، مگر ماں باپ واحد وہ رشتہ ہوتا ہے جو نہیں ملتا. بقایا دنیا میں تو A to Z مل جاتے ہیں، ماں باپ نہیں ملتے. کیا ضد اور انا یہ بالکل. رشتوں کو توڑتی ہے؟ ہاں بالکل توڑتے ہیں. کس طرح؟ کچھ ضد اور انا، ضد تو دیکھو شیطان کا عمل ہے، اس سے تو لازمی بات ہے بہت سے رشتے ٹوٹے ہوئے بھی ہے. تو نہ ضد کرنا چاہیے، نہ انا، حسد، بغض، یہ چیزیں ہر رشتے کو ٹوٹوا دیتی ہے. توڑ دیتی ہیں، بالکل ایسا ہی ہے. چلے میں آپ سے سوال کرتا ہوں، اگر آپ اس کا جواب دیں گے تو آپ کو انشاءاللہ تحفہ پیش کریں گے. بالکل بالکل. آپ اسلام کے پہلے خلیفہ کا نام بتا دیں. ابو بکر. آپ کا جواب بالکل درست ہے. آپ کے درمیان آئے ہم آپ کے درمیان. دیکھتے رہے پروگرام آپ کے درمیان. آج کا ہمارا ٹاپک ہے رشتے جوڑیے دل جی. نہ توڑیے. ٹھیک ہے. تو آپ بتائیں کہ پڑوسی جو ہوتے ہیں، ایک رشتہ یہ بھی ہے، تو پڑوسی کا رشتہ کس طرح نبھانا چاہیے؟ پڑوسی کا رشتہ یہ نبھانا چاہیے کہ ان کا خیال رکھنا چاہیے مشکل وقت میں، خوشی میں ان کے ساتھ ہونا چاہیے، غم میں ان کے ساتھ ہونا چاہیے، کیونکہ پڑوسی ایسی چیز ہے کہ اگر کوئی یا غم ہو یا پریشانی ہو، پڑوسی کام آتا ہے ایمرجنسی میں. پڑوسی کا حقوق ادا کرنا چاہیے. اگر ہم تھوڑا سا پیچھے غور کریں، پڑوسیوں کے ساتھ بڑا اچھا تعلق ہوا کرتا تھا، جی لیکن جی. آج یہ کم ہو گیا ہے، اس کی کیا وجہ ہو سکتی ہے؟ اس کی یہی وجہ ہو سکتی ہے کہ انسان ان کے اندر سے وہ ختم ہو گئی ہے، احساس ختم ہو گیا ہے. آپ یہ بتائیں کہ رشتوں کی رسی جو آج کل کمزور ہو رہی ہے، جی جی والدین سے بھی، بہن بھائیوں سے بھی اچھا تعلق نہیں رہ پاتا، جی جی. تو اس کی وجہ سے کیا وجہ ہو سکتی ہے؟ اس کی وجوہات یہ ہو سکتی ہے کہ والدین کے آج کل کوئی اتنی کیئر نہیں کرتا. آج کل بڑھاپے میں بھی لوگ اس کی وہ عزت نہیں رکھتا جو رکھنی چاہیے. میں آپ سے سوال کرتا ہوں آخر میں، جی جی. تو اگر آپ نے اس وقت درست جواب دیا ٹھیک. تو انشاءاللہ آپ کو تحفہ پیش کریں گے. کوئی بھی ایک آسمانی کتاب کا نام بتا دیں. توریت، زبور، انجیل، قرآن مجید. ماشاءاللہ آپ نے 4 کے نام بتا دیے، آپ کا جواب درست ہے. آپ کے درمیان آئے ہم آپ کے درمیان. دیکھتے رہیے پروگرام آپ کے درمیان. آج کا ہمارا ٹاپک ہے رشتے جوڑیے دل نہ توڑیے. اس پر آپ پہلے تو یہ بتائیں کہ آج کل رشتوں کی رسی جو ہے یہ کمزور ہوتی جا رہی ہے، اس کی کیا وجہ ہو سکتی ہے؟ اللہ اپنے حفظ و امان میں رکھے. مسئلہ یہ ہے کہ اب مہنگائی جس تیزی سے بڑھتی چلی جا رہی ہے، اسی طرح دلوں میں بھی جو ہے بہت سختی آتی چلی جا رہی ہے.
जबकि होना तो चाहिए कि अल्लाह और अल्लाह का रसूल कहता है कि रिश्ते बना के रखें, जोड़ना सीखें। तो देखें आज के हालात जो है बहुत नफसा नफसी वाले हैं। इस दौर में हमें अपने और अल्लाह के रसूल के रास्ते पे चलना चाहिए, तो हमेशा कामयाबी मिलेगी। मेरा मैसेज भी यही है लोगों को कि खुदारा आपस में एक दूसरे का एहतराम करें, इज्जत रखें। अच्छा, अभी हम एक मार्केट में मौजूद है, माशाल्लाह आपका भी कारोबार से ताल्लुक है, जी बिल्कुल। तो ये जो रिश्तेदारियां हैं ये कारोबार पे क्या असरअंदाज होती हैं? देखिए असल में मसला यही है कि जैसे मैंने कहा कि आजकल एक दौर ऐसा तेज़ आ गया है जिसका हर चीज़ से ताल्लुक है। देखिए कोई कारोबार अच्छा कर रहा होता है, कोई कारोबार कम कर रहा होता है, तो लोग मैं समझता हूँ खुश होना चाहिए। सामने वाले का अच्छा काम हो रहा है तो हमें खुशी का इजहार करना चाहिए, हसद नहीं करनी चाहिए। इससे रिश्ते मजबूत होते हैं और अल्लाह उसके अगेंस्ट में आपको बहुत नवाजता है। लेकिन अफसोस के साथ कहना पड़ता है हमारे जो लोग हैं वो बहुत ज़्यादा इस चीज़ों में जो है वो पड़ गए हैं, रिश्ते तोड़े जा रहे हैं। अच्छा, अगर दो बंदों में लड़ाई हो गई है, किसी नाराजगी आ गई किसी भी वजह से, तो आप क्या समझते हैं कि इसमें क्या अंदाज होना चाहिए, उसको किस तरह दूर किया जाए? देखिए ये जो आज के दौर में नाराज़गियाँ लोग आपस में रखते हैं, मैं ये समझता हूँ कि इस दौर में ख़ास कि लड़ाई झगड़े से आज तक कुछ भी हासिल नहीं हुआ है। और मैं समझता हूँ किसी भी एक शख्स को अपने रवैये को नरम करना चाहिए। मैं हमेशा दोनों ही फरीक को मैं ये कहता हूँ कि देखिए हमारा ये घर है, हमारा ये सबसे ज़्यादा हम वक्त अपने कारोबार में देते हैं। ये किसी भी तबके से कोई भी शख्स हो, हमें अल्लाह और अल्लाह के रसूल के लिए माफ़ करना चाहिए। अल्लाह और अल्लाह के रसूल माफ़ी को पसंद करते हैं। सल्लु अलल हबीब सल्लल्लाहु ताला अला मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मदनी चैनल के नाजरीन, अल्लाह पाक के आखिरी नबी सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने फरमाया, रिश्तों को जोड़ना घर वालों में मोहब्बत, माल में बरकत और उम्र में बरकत का सबब है। आज के हमारे टॉपिक के बारे में आपने अवाम की राय सुनी, तो हमें सिला रहमी करनी है, दिलों को तोड़ने से बचना है। फ़क़ीह अबू लैस समरकंदी रहमतुल्लाहि ताला अलैह सिला रहमी करने वाले के बारे में इरशाद फरमाते हैं कि सिला रहमी करने से इंसान की दुनिया बेहतर हो जाया करती है, अल्लाह पाक की रज़ा नसीब होती है, फरिश्ते खुश हो जाते हैं, लोग दिल से दुआ करते हैं। चूँकि एक बंदा किसी के साथ अगर अच्छा सलूक करे तो उसके मरने के बाद भी लोग उसके लिए दुआ करते हैं, तो ऐसे शख्स को मरने के बाद भी इसका फ़ायदा मिलता है। तो मदनी चैनल के नाजरीन, हमने दिलों को तोड़ना नहीं, रिश्तों को जोड़ना है और दिलों को भी जोड़ना है। और दिल तोड़ने का और रिश्तों को तोड़ने का एक सबब बदगुमानी भी हुआ करती है, और बदगुमानी से हमें मना किया गया। और प्यारे आका सल्लल्लाहु ताला अलैहि वसल्लम ने फरमाया कि अच्छा गुमान बेहतरीन इबादत है। तो अच्छा गुमान रखिए, दिलों को ना तोड़िए और आपस में मोहब्बत करते रहिए। अल्लाह पाक हम सब को अमल की तौफीक अता फरमाए। नमाज की पाबंदी करते रहिए, मदनी चैनल देखते रहिए। सल्लु अलल हबीब सल्लल्लाहु ताला अला मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। नेकी का पैगाम सबके लिए आए जलाने अमल के दिए, आपके दरमिया आए हम आपके दरमिया, आपके दरमिया आए हम आपके दरमिया।